और का हाल बा। तो ढोड़ा चा एगो सुनिए कि आजकल जो ढोड़ी वाला जो सॉन्गवा बटे वो आजकल बड़ा ट्रेंडिंग में चलता। जानतरी सब के ये ढोड़ी चटवा के नु स्टार बन गईल। चाहे खेसारी लाल यादव हो, चाहे पवन सिंह, चाहे चंदन चंचल, ठीक तेज साला लाना। अच्छा तो ठीक बा, कोनो दिक्कत नहीं है। तो ढोड़िया वाला जो सॉन्गवा बटे तनी उ लगाओ तो तनी। कब क्या मरलो ढोड़ा चा? खाली तू मर्द मारते रहला मेरे के हैं? अरे सरवा पुरनका गाना काहे सुनो तरिस, नवका गाना सुन। साले झाट तारा के कोनो सब्सक्राइब करिए सन और लाइक करिए सन, झाट लगाओ ना पचिया। कोई गानवा। ढोड़ा चा देखो तो कर ठीक बा। ढोड़िए कर देखो तरह के ना मने गहिर बा। ए सर वो चुपचाप रहो ना, ना तो साला हमारा सामान खड़ा हो जाए। अपने साले ठंडा में साले मेरा रुक छोड़ के ले बनी जाए तो घर मुआ दी हमरा के। आगे देखो, आगे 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 लगाओ लगाओ लगाओ। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। ढोड़ी में 32 GB रैम बा। अब गाड़िए में खड़ियावे खातिर 20 TB के स्टोरेज भी हुई ना भाई। जो मैडम इतना खोल के बतिया तरी तो तेहू बतियो ना, खोल के पूरा पूरा छितार के बतियो। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। हम कहत रहनी नु कि हमर मोबाइलो बनू हमें साला ससुरा हमारा के 8 GB देला बाटे ठीक बा। कंपनिया हमरा के 8 GB देला बा, लेकिन हम कहत रहनी नु कि तू अपन जो ढोड़िया में बनू हमर वीडियोवा डाल लो, काहे कि तारा चुप कर बे कुत्ते। तारा में 32 GB दे देला बा ठीक बा। खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोढ़ ओकरा बाद कहत रही मैडम कि हम में सब सब गानो सब कुछ खेले वाला गेम बाटे, सब खेले वाला बा। तो हमरा के मैडम बतावो कि ओमे मने काची कौन कौन गेम बाटे हमने ओमे खेली सन। फ्री फायर बा, फ्री फायर। टच करके देख कामा करी धक्का धक्का हो। अरे हाँ कहत रही कि हाँ कि हमरा सामान पर धरो ढका धक काम करी ठीक बा। अरे सॉरी गबड़ा गए सामान पर नहीं करा टच पर ठीक बा। तनी गलत मत समझियो लो। अरे गलत गनवे बता तनी समझ बोलो ना, महा गलत गजब बेइज्जती है। गलत बा गाना। इनके हम बता दी कि दुनिया की जितना भी प्रजाति बा सबके पास एगो ढोड़ी बाटे ठीक बा। सब केहू के लगे एगो ढोड़ी बाटे और ढोड़िया के का काम बा वो केहू नहीं के जानत। लेकिन हमारे भोजपुरी में ये तमाम सिंगर जो हैं वो ढोड़ी के हर अंग के, ढोड़ी क्या हर अंग का उसका इस्तेमाल करना जानते हैं ठीक बा। सब केहू इस्तेमाल करे के जानता कि हाँ ढोड़ी के कौन काम बा ठीक बा। ऐसे ही देखी हमारा ढोड़ी आजकल इतना ट्रेंडिंग में चलता है, इतना ट्रेंडिंग में चलता है, इतना ट्रेंडिंग में चलता लागत गंगड़ा फाट जाई। लेकिन भैया साला ढोड़ी बनू, ढोड़ी पर साला सब कुछ होता। ढोड़ी चटाता, ढोड़ी छेदाता, ढोड़ी सब कुछ होता। अब साला सुनले बनी कि ढोड़ी पर धानो पिटा है ना। अब कुछ दिन के बाद आई नू ढोड़ी पर सब कुछ होके लगी। ढोड़ी पर सूती, ढोड़ी पर रोटी मिली, ढोड़ी पर सब कुछ हुई ठीक बा। वाह रे भाई वाह, वाह रे भगवान।